हेलो रउआ, स्वागत बा हो रजा हमार वीडियो पर, ब्लॉग पर। कैसन बाड़ू सभी लोग? तो अच्छे बाड़ू हो रजा। देखी रउआ, बहुत धूप लागत बा, फिर भी ठंड लागत आड़ू। बहुत ज़्यादा पेट दुखा रहल बा। रउआ लोग हम देखी आज नाइटी पहनल बा दिन में। वैसे तो नहीं के पहनत, लेकिन आज पहनले हैं। रउआ लोग हम कैसा लागत आड़ू? अच्छा लागत आड़ू कि ना हो? अगर हम अच्छा लागेला तो हमारे वीडियो को सुंदर सा कमेंट करके बताइए हमरा को, ठीक है? देखिए राजा, बहुत जड़ लागता, इतना जड़ लागता का बताई। आज तो हमार फूट गईल हो राजा, फूट गईल ना तो बहुत ज़्यादा ही पेट बहुत दुखाता। रउआ लोग देखी हो राजा, का बताई। अकेले पड़ल बा हो राजा, कोई नहीं के ना हमरा से बात करे वाला, ना हमरा से प्यार करे वाला। धूप भी चेट रहल बा, लेकिन का करी, बहुत ज़्यादा परेशान बा। ठंडा ठंडा लागता, ऐसा लागता बुखार आ जाई। बहुत ज़्यादा बीमार पड़ गई। रउआ लोग हमार वीडियो अच्छे तो हम लागतानी तोहरा खातिर, बहुत प्यार करतानी हो तोहरा लोगन से। देखिए बेटा तारे, लव यू। हाँ के मारता हो राजा, तोहरा लोगन के पटावा ताड़ू। जड़ बहुत लागत ताड़ू हो राजा। सैया के साथ